बतेरा हो गया था ये पीसणा तो, वा चाकी चला के छोड़ आई, तू संभाल ले तू। उसने तो संभाल लूंगी, मैं तन्ने नाटी थी नी, ना काम करा, मैं आपे समेट लूंगी इसने। जा घर आराम कर ले। हल्का फुल्का तो कर लेण दिया कर बैरण, बैठी बैठी के नू जमा ल्या चंपा। हल्का फुल्का ने के जरूरी है, जद होण लाग रहा सारा घर का काम। बेबे, मन्ने बेरा है, काम तो तू सारा ही कर लेगी, पर तन्ने माँ का तो बेरा ही है, जै मैं ठाली बैठी दिख गई ना उन्हें, फिर वो ए कलेश करणा उन्हें। बेबे, माँ की तो आदत हो रही है, एक कान तै सुण्या कर, दूसरा मैं कर काढ दिया कर, के जरूरी है तन्ने दिल पे लेणी? बेबे, मन्ने कहूँ कितना मौसम भी खराब हो रहा है, तू घर आ जा, किमे दिक्कत बन जाएगी नी तो मुश्किल हो जाएगी। दिक्कत मौसम की वजह तै ना बणा चंपा, दिक्कत उसके बोलां तै जरूर बण जाएगी। इसे बड़े बड़े बोल बोल देवे है, ठाए जावे ना धरे जावे। फिर के जरूरी है तन्ने? देख ले, आड़ै खड़ी है, ना तो इसने करण देंदी, ना आप करदी। के बतलाण लाग रही हो? तो माँ, बतलाण ने के बतलावां? हैं, काम में तो लाग रही होगी। तू तो काम लाग रही है, या तो कोनी काम लाग रही। क्यां तै, इसतै काम करवाणा जरूरी है? क्यों, इसका हाड पाट रहा है या खा ले बतेरा, काम क्यां तै कोनी बणदा? माँ, इसे बड्डे बोल क्यों बोलण लाग रही है? काम में लाग रहे थे, देख चाकी भी चला राखी है। अरे पाणी आया था, मन्ने पाणी भर दिया, नाले ये समेटण लाग रही थी। जिसा काम करे है, उसा मन्ने बेरा है, किसा करे तू। अरे मेरी बात सुणे, तेरी माँ रांड गेला बात होई है कोनी तेरी? माँ, के बात करूं उसतै, एक रट्टा पकड़ रही है, एक लुगाई वा घर में, हैं? कोई कमाणिया ना धमाणिया म्हारै, जमीन जायदाद को प्लाट किम्मे भी तो कोनी, कड़ तै रुपये देगी वा तन्ने 5 लाख? तू घणी ना बोले, घरां चाल, आड़ै तो लोग सुणे है, ओड़ै पूछूंगी तन्ने। चाल, मुंह कानी देखे मेरे। माँ, क्यों सारी हाण बिचारी के गेला पड़ी रह्या करे? बिचारी कोनी आ। अरे मेरी बात सुण, इसकी घणी मेर ना लिया करे, कदे न कदे तन्ने भी खत्म करवा देगी या। क्यां तै, माणस मारदी फिरै है या? और के है, माँ बेटी है। माँ, किसे का घर में कौन है, कौन नहीं है, ये मालिक का हाथ बात यो काम नमेड़ के घरां आ जे, घरां भी काम पड़े हैं। ठीक सै, बेरा नी इस बुढ़िया का के होया रहवै, कौन समझावै इसने? ए, रुक, भीतर कोनी बड़न दूं आज। आज इस बात का फैसला होके रहेगा। कौन सी बात का माँ? तेरे समझ में कोनी आई है? तेरी माँ पे 5 लाख रुपये मंगवाए दे आड़ै, जद होण दूंगी यो बालक है। किसी बोली बात कर रही है माँ? मेरी माँ धोरै कौन सै कमाणिया, कड़ तै देगी 5 लाख रुपये? जिस ढूंढ में वा रहन लग रही है ना, वो भी सारा 35,000 रुपया का है। लाख रुपये तो ढूंढ के भी कोनी बणदे, और जब वा 35 भी दे देगी तो वा कड़ै रहेगी? क्यां तै, तेरे मामे मर गए, जब तो ओड़ै कोठी में दिखाई दी थी। तो माँ, मामे ने तो किमे ना किमे सहारा ही लाया था, मैं ब्याह दी थी, ये मामे तै भी रुपये मांगण ज्यू कोनी मैं। क्यों कोनी? उनने ब्याह तो दी, उनने न्यू कोनी सोच्या आगे भी सब किमे करना पड़ेगा। और जो तो न्यू कहते, हम हद तै ज्यादा करांगे, मन्ने कोनी बेरा था जमा ए नंग है वे भी। तो माँ, इसमें नंग वाली कौन सी बात सै? उनका भी अपनी औलाद सै, घर परिवार सै। ये जुलूस कर रखे थे, यो बारणा का। चुप हो जा, बात पूरी हो लेण दे। क्या? ना, यो बालक होगा, पीलिए में के कोनी लागदा। मैं तो सारा गाम की छठियां पे जा रही हूँ, सब किमे बांटूंगी, डीजे बजवाऊंगी, सारे रंग चा करूंगी। क्यां गेला होवेंगे वे? तो माँ, उस टाइम पे क्यों ना सोची तन्ने अक मैं तो एकलौती औलाद हूँ अपनी माँ की, किमे भी कोनी, ना भाई ना बाप, आज तन्ने सब किमे दिखण लग गया। हे, मन्ने तो सोचे तेरे मामा और सदाए सहारा लावेंगे, हाँ, तो कर के हाथ खड़े। जितना अरे तू इसका माम्या की बाट देखे, तेरे हाथ टिक रहे सैं, तेरे घर तक करिए रंग चा। ये रंग चा अगल्या के होया करे हैं, ऊँट की नाड़ लांबी है तो काटण ने कोनी, अपना तो सब किमे है। एक बार हो लेण दे बालक ने, जिसा उनका ब्योंत होगा, उसा वे सहारा भी ला देंगे। ना, ना, या गलती कोई नहीं करूं, होण तै पहली होवेगा सब किमे। अब नहीं तो भीतर नहीं गंडासियां वाला काट करूंगा, एक कानी छोड़ दे इस लोभ ने और घर बसा दे आराम तै। तू चुप हो जा, तेरी मेरी लड़ाई तो न्यारी है, आज भीतर कोनी बड़न दूं, यो फैसला होके रहेगा, बता मंगाओगी कि नहीं? कोन्या माँ रुपये मंगाने, भीतर ले जाके बेशक काट ले मन्ने, बेशक जी तै मार दे, रुपये तो कोन्या। ए, तू चाल भीतर ना, मैं देखूंगा। अरे मेरी बात सुन ले, बहू ने किमे नहीं कह देगी, बता इसका के खोट सै? या पीसे जामै सै। क्यां तै इसे का खोट सै, या आपकी माँ ने कहवै और वो इसकी माँ को कहड़ा करे कोनी। वा कड़ तै ले देगी। लुगाई कुछ भी कर सके है, जो बेटी ने दुख हो तो, और तू बीच में ना पड़या कर। यो काम तो मैं इसको करवा के रहूंगी। तो फिर लुगाई कुछ भी करे तो तू कर ले, तू क्या सद्दाम हुसैन सै? यो सारा दिन इस गाबा तै फुर्सत कोनी मिलदी के? क्यां तै, इतनी जल्दी किस तरह आ गए? के बात है, मन्ने देख के राजी कोनी हुई इतनी जल्दी? ना, वा कोई बात कोनी थी, पूछूं वैसे ही। पूछण वाला तो बात या है कि मैं तो बारिश का मौसम हो रहा था। अरे कि मैं आज प्रधान जी का जन्मदिन सै, जन्मदिन? और के, सारे स्टाफ ने छुट्टी कर ली, फिर मैं एकला उरे बैठा मैं के करूंगा? फिर केक काक भी काट दोगे? हाँ, केक तो काटेंगे। हाँ, सिनेमा हॉल बुक कर रख्या है, पर मैं तो जांदा कोनी। क्यां तै? इसे सब मौका पर नहीं जाणा चाहिए, देखणा चाहिए। एक बात बता, मैं अगले के मुंह कानी देखी जाऊंगा? खाण के मैंने ती परहेज बता रखे हैं, ना मन्ने केक खाणा, ना मन्ने समोसे समासे खाणे, उड़ै रोटी चटणी पावै कोनी। ठीक सै, तेरे गेला माथा भी के मारणा है। मैं एक बात कहणा चाहूँ थी। के? माँ देखिए सारी हाण बेबे के गेला पड़ी रहवै, वो भी 9 माह लाग रहे है, साबत दिन कलेश के अच्छा होवै? किस बात का कलेश राखै है? तन्नै बेरा माँ के कहवै, घर तै 5 लाख रुपये ल्या, जद इस बालक नै जन्म लेण दूंगी। न्यू बता, उसकी माँ कितनी गरीब है, कड़ तै ल्यावैगी इतने रुपये? अर उस बूढ़ी का गुजारा तो मसां मसां होवै। अर मैं तो न्यू चाहूँ थी, उस बूढ़ी नै बिचारी नै उरे ले आवां, आधी हाण बीमार रहवै, किमे सेवा बाड़ी हो जेगी। फिर तेरी माँ के लक्षण देख गे नी, मन्नै लागदा कोनी उसनै उरे ल्या सकूं मैं। एक बात बता, इनकै जमीन जायदाद तो थी ए? इसका मतलब तेरे भी लालच है मन में? हैं? तन्नै शर्म आणी चाहिए, तड़कै नै बालक मेरे भी होणे हैं, मेरे गेले भी इसी बात करेगा तू? तेरा जिक्रा किसने करया है? तो फिर उसके गेले क्यों पड़ रहा है तू? तेरे बाबू ने तो आप आली जगह तै इस्तीफा दे के मेरे ती लगवा ही दिया। नौकरी आली जगह बन रही बात है, हमें क्यों पीसा खातर दुखी करांगे? लेकिन इन हालां तै किम्मे कोन्या दिया है, साइकिल तक भी कोनी दिया इस तक। है के इनके घर नै, न्यू तो बता दे। मकान, मकान है वो छोटा सा, उसनै बेच के वा कित जावैगी? अरे मकान क्यों है, इसके काका लग दे दी ना जमीन है, वा उरै आणी थी, इन्हां नै न्यू दिखा नहीं था अक तेरे एक छोरी, इसनै ब्याह होगी, किमे बार त्योहार नै कोई आणिया जाणिया भी चाहिए, वो सै कोनी, तो उसके बदले में जमीन जायदाद दे दे, ताकि बोलै कोनी अगले। बस रहण दे, लालच नी करणा चाहिए किसे भी चीज का। खुद का कमाण तै, मेहनत करण तै, उसे का फल मिल्या करै। अब वो ए रह जे नी, वो ए बहुत सै। या बाहर का लालच पीसा दे ली, थोड़ी देर के होया करै, नाश कर दिया करै घर का। एक बात बता दे, लालच किसनै कोनी? तन्नै ही लतड़े धोए, तेरा लालच नहीं है? के बात है? या तो मेरी जरूरत है, पहरूं कोनी दोबारा। हाँ, तो फिर पीसे आली भी जरूरत है। हे भगवान, उस बुड्ढी के हाड बेच द्यो, किमे काम आ जाएगी थारे। बकवास नहीं करया करै है। क्यों? वो अगला मैटर है, माँ ठीक काम में लग रही है, तू बीच में टांग ना अड़ा दिए, कदे तू उनकी साझेदारी लेके ना बोलण लग जा। देख, गलत काम मेरी नजरां के स्यामी मैं तो होण कोनी दूं। तेरा के है, तू तो आंख मीच लेगा। घटिया आदमी सै, घटिया सोच है तेरी। ओ घटिया नहीं, सरकारी मुलाजिम हूँ मैं। फेर के तीर काटेगा? लवाया किसने था? मेरे बाप ने। फिर तेरे बाप ने लवाया, तेरे ती तो कोई किमे कोनी कहंदा होगा, उसकी बात है ना। फेर हक तो बणै है समझाण का माँ बाबुआं नै, अर तू उसकी साझेदारी लेवै माँ की। चल रोटी खा ल्या, भूख लाग रही है। रोटी खा ल्या, न्यू कोनी खड़ा ओड़ा बता, उसका जन्मदिन मनावै थे, ओड़ा चल्या जावै अर गेला मन्नै ले जा, थोड़ी घणी देर हांड फिर आऊं अर मैं भी। चल, जन्मदिन है। बुढ़िया लाग तो ठीक ए काम रही है, जे उसके काका कानी तै दो किल्ले आगे ना, तो कोठी हम भी चार मंजिली घाल लांगे। एक बात बता दे, तू तेरी माँ का इतना बड़ा गुलाम है के, जो तेरै ब्याही आ रही है, उस खातर तू स्टैंड भी ना ले सकता? यार, मेरै तो एक ए बात समझ में आवै है, आपां किते किराए पर ढूंढ ले ल्यां। एक बात का बेरा आपनै, या सलाह मैं भी दे सकूं थी आपनै, मैं भी कह सकूं थी अक चाल न्यारे रहवांगे, पर क्यों ना कही मन्नै, रुपया धेला है कोई धोरै, सब किमे मोल का हो जाएगा। महीने आले दिन किराया भी देणा पड़ेगा, दाणे भी मोल के लेणे पड़ेंगे, और तो और न्यू कहवैं हैं, बाहर तो ना शहरां में पाणी भी मोल का मिलै है। के खर्चा ठावैगा तू? तो मन्नै एक बात बता, इब इनके गेला जूत बजाई जाऊं के रोज रोज? मेरा तो इतना ब्योंत कोनी। तो मन्नै तो बता, मैं के करूं? पिस तो मैं गई, तू तो फिर भी नून नून बैठ के ना, बाहर भीतर आ जा के ना, यार दोस्तां धोरै बैठ के टाइम पास कर ले है। यार, मैं टाइम पास कोनी करदा, मैं आधी हाण तो घर नै या तो कोनी बड़दा। मन्नै न्यू बेरा है, जांदी ए फेर वो ए कलेश पावैगा। तो या ए बात तो समझाण की कोशिश करण लाग रही हूँ। न्यू नून बैठ के ना टाइम पास करे तू, कोई रूसर का काम में देख ले ना, जिसतै बाहर लिकड़न के भी हो जावां। अर इस पेट में तेरा ही बालक सै, किसे बाहर के का कोनी, जो तू ध्यान ना दे रहा मेरे पे। अरे ना, मन्नै तो या बात कोनी कही अक भाई यो गैर का बालक सै, लेकिन मैं तन्नै या बात समझाणा चाहूँ हूँ, अगर मैं इनकै आगै ज्यादा बोलूंगा ना, ये मेरै धक्के मार के न्यारा गेर देंगे और हालात और बुरे हो जाएंगे फिर। क्यों हो जाएंगे खराब? खराब न्यू हो जाएंगे। तेरे पै इस टाइम है ना, ना तो भूख प्यास झेली जा, ना बाहर की गर्मी झेली जा। मैं न्यू चाहूँ हूँ, यो तेरा नौवां महीना लाग रहा है, यो उतर जा, बालक हो जा एक बार कुकरे, इन्नै फिर तो मैं आगै अपना आप कर लूंगा। या बात तो इन्हें भी समझनी चाहिए ना। मेरे ख्याल में ये इस चीज का फायदा ठा रहे हैं अक जापा इन्हें काढणा पड़ेगा, अक इब इस टाइम पे किते बाहर जाण जोगा तो है कोनी, हैं? बात गेल्यां नू कह देवै है, बालक नै जब होण दूंगी, जब रपिये ल्या कै नै देवैगी। इसका पोता पोती कोनी है। अर नू कह्या करै, मूल तै प्यारा ब्याज होया करै। इन्नै मेरा ध्यान नै अपणे तै भी फालतू रखणा चाहिए तेरी माँ नै। अर या मेरी गेल्यां नू जानवरां तै ही बदतर व्यवहार करै। अरे ना, इन्नै फायदा तो इसे बात का ठा रख्या है, लेकिन तू चिंता ना करै, तेरे गेल्यां मैं खड़्या हूँ, तेरे ऊपर कोई आँच कोनी आण दूँ मैं। वो तो बेरा मन्नै आप मेरी गेल्यां हो, और तो और वा चंपा भी भली है, सारी हाण नू ध्यान राखे जा है, दीदी दीदी करके नै, हैं? एक दो जणा है इस घर परिवार में जो मन्नै समझण लाग रहा है। तो उस बेचारी की कौन चालण दे है, तन्नै बेरा ही नहीं है। कोशिश तो बहुत करै है, हैं? सारी हाण नू बिठाए रखेगी, दीदी आप बैठ जाओ, नू लागे जागा काम करण लाग रही है, और आप कर देगी सारा काम। चलो ले, अच्छी ए बात सै उसकी तो। पर कोई बात कोनी, इब तू आराम कर ले। अर किमे खाणा हो तो मन्नै बता दे, नहीं फिर मैं एक काम जाके आऊँ हूँ। पर वो काम बण गया ना, फिर तो कई बार अपणे भी अच्छे दिन आ ज्या। कोई बात कोनी, जाए आओ आप, कुछ कोनी खाणा मन्नै। न्यू कह्या करै, इंसान अच्छा सोच कर चलेगा ना, तो उसके लिए अच्छा ही होगा। हाँ यार, अपणे धोरै एक या सोच ए बच रही है, अर या आपणे अच्छी राखणी पड़ेगी, क्योंकि अपणा परिवार तो तन्नै बेरा है, कितना लालच में डूब्या पड़्या है। बाकी कोई ना, टेम सबका आया करै। ठीक है, तू कर आराम, आऊँ मैं थोड़ी देर में। के आग लाग रही इसके, हैं? सुणै है के? हाँ। इसका क्या हो गया? चालदी क्यां तै कोनी आ, गड़ोई दो, इसका पाणी काढूं और घालूं मैं। या तो देख लिया के। ले। परले बगड़ में जा रहा था, वो शांति घी लेगी थी, वो दे दिया उन्नै। काल मैं चक्कर मारण गई, जद तो कोनी दिया उसने, तेरे तै क्यूकर दे दिया ठीक सै। काल ता को राख्या होगा अगली, आज ता राख्या था, मन्नै दे दिया, न्यू बोली ले जाओ। फिर के न्याम नोरा का दे दिया, उधारा ले जा राख्या था। अरे तो ठीक सै, उधारा ले जा राख्या और क्यूकर हो। इसनै न्यू है, ताला भीतर ना धर दिए, उस बहू नै किमे खाण का बणाए दिए, किमे हाड्डां में जान होगी ना, जिद्दे बात बणेगी। हे भगवान, तू इतनी बहू की सोच करै। एक काम करै, मेरी सानी काट दे गंडासा में कै, अर वा गेर दे उसकै आगै, जा उसका पेट भर जा। देख, कितनी आडी बात करै सै, मैं कहूँ वो कहणा मान ले। अरे बिराणी जाई सै, मेरी बात सुण, तेरी वंश बेल बधावैगी आगै, सेवा करेगी उम्र भर, किमे खुआवैगी ना, जिद्दे बात बणेगी। कुछ कोनी, इसनै खुआएड़ा इसा है जणू खत्ती में गेर दिया। मेरा दिमाग टहल रह्या सै। अरे तू बहुआं में फर्क ना करे कर। मेरी बात सुण, तेरे ये लक्षण रह गए नै, तो बुढ़ापा में रोटियां कै लात मारै सै तू आज। फर्क मैं करूँ हूँ? और कौन करै सै? फर्क तो इन बहुआं में आपे है। कड़ै टैं टैं कड़ै मैं मैं, वा के ठाडे घर की, या जमा मांगणिये खाणिया घर की। अरे ठाडे घरां तन्नै के लेणा सै? तेरे तो घरां दोनों ही काम करें सैं। या बात सै, काम करें सैं। जद मैं न्यू कहूँ, ये सुसरा बहू मेर क्यूकर लेवै है, तामे कोनी करण देंदे काम उसनै। एक बात बता मन्नै, जब बुढ़ापा में तेरै किमे हो गया अर वो बहू तेरे गेल इसा बर्ताव करण लागी, फिर तेरे जी पै के बीतेगी? असल में तो मेरै किमे होवै कोनी, मैं चाणचक मरूंगी। अर जै किमे हो भी गया, तो इस बडणी के तो हाथ में लुआऊं ए कोनी, छोटणी साम लेगी मन्नै। चाणचक मरेगी तू? हाँ। इसे तेरे कर्म तो कोनी, कर्म तो इसे करण लाग रही है, जणा खाट में छिड़ेगी तू। रहण दे, घणी भविष्यवाणी ना काढै, अर तन्नै के बेरा, आगी समझ में? भविष्यवाणी की बात या है, सुथरे कर्म कर ले, मान जा माणसां जो। यो घी मेरे बेटियां नै दूंगी, कमावेंगे। तू बेटियां नै पहलवान बणाण नै रहण दे, जापे का काम सै, उस बहू नै दे दे, काम आवैगा। यो मेरा काम सै, आगी ना समझ में? या लुगाई मानण की नहीं। मानण की, बहू, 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 बहू दिखै है। छोटणी कितना काम करै, उसनै खुआऊंगी, छोरियां नै खुआऊंगी। लिया खल नै, के करदी रहगी? ठीक सै के? हाँ। हैं? ठीक हूँ। लगदी तो कोनी ठीक सै। तड़के का जी दुखी हो रहा आज, चक्कर आवे। बेबे, मैं तो तन्नै नाटूं थी, ना करै काम। इस टाइम पर तन्नै आराम करणा चाहिए, ना कि काम। आए चंपा, ठाली बैठे के काम चालै है। एक कमाणिया तो एक हो गया प्रदीप, हैं, अर खाणिये इतने हो गए। अर ऊँ भी बेबे, तड़के घर नै बैठी ही थी, वा माँ कलेश करण लाग गी, अक महाराणी बण कै आड़ै बैठी है, काम ना करया जांता। जब आगी थी घेर में। बेबे, माँ की तो आदत खराब सै। माँ नै काम करया कराया पाणा चाहिए, वो मैं करो चाहे तू करो, उसनै के डांट सै, हैं? तू न्यू कर, मेरे गेल्यां चाल, डॉक्टर कै दिखा ल्याऊंगा तन्नै। हाँ बेबे, जा, चली जा, चेक करवा ले। कड़ै हैं डॉक्टर खातर रुपये? ओ। सारे उरै के करो सो? मैं घर ही देखूंगा, कोई कोनी उरै। यो काम कौन करेगा बाबू? यो भी तो करणा जरूरी है। अब मेरे लिए माँ और वो भाई साहब तो हाँसी जा रहे हैं। अच्छा, तो फिर तू न्यू बता, झड़की टेम है, इस बहू नै उरै क्यों ल्याया तू? इसनै तो आराम करण दे रे। बाबू, बतेरी नाटूं मैं, मानती ए कोनी। आ ज्या गेले गेले। अरे इब्बे भी चक्कर आ गए थे, बता ले। चक्कर आ गया था? अरे तो फिर के बाट देखै सै? बहू नै हॉस्पिटल में लेके जा। हॉस्पिटल में तो ले जाऊंगा बाबू, किमे पिसड़े तो दे दे मन्नै। अरे तो पीसे गोज में तो सैं कोनी, अर मैं नहाया था, कुर्ता बैठक में टांग दिया, उसमें सैं, ले जी जांदा। ठीक सै ले बाबू, ले जाऊंगा। चल, चलांगे। क्यों खामखा ये रुपये लगाओ? बेबे, किसी बात करै, रुपयां नै गेले लेके मरेगी? इस टाइम पे यो चक्कर चुक्कर तो आए जाया करें यार बाबू, और किमे बात कोनी। बस माँ ये जो कड़वे बोल बोलै है ना, वे भीतरले में घर कर रहे हैं मेरे। 24 घंटे वा टेंशन चाले जा, उसे टेंशन में आगे होंगे चक्कर। ए, वा तो न्यू ही करी जागी, ठीक सै ना? या तो आराम की टेम, अर ताम ही करवाओ इस बहू कन काम। बाबू, कोई काम कोनी करवांदा, माँ ही कोनी टिकण देंदी, उसनै समझा दियो जाके नै। भाई, मैं न्यू सोचूं था बुढ़ापा में क्यों हाथ ठाया, अर वा कहे तो मानने कोनी, आस्ते आस्ते कई बार समझा ली मैं। सब दिन गेले पड़ी रहवै इसके। बता, काम करणा होगा, मैं करण लाग रही घर का सारा। अर इसका बाट्टा का जो भी काम सै ना, किमे मैं कर दूंगा। और तू क्यों कर लेगा? उसका हाड पाट रहा, आप कोनी कर ले? वा कोनी करै बाबू, तन्नै बेरा ए है। करै तो होगी वा। बाबू, एक महीने की बात रह रही सै, बाद में काम करण पै हम दोनों। माँ नै ताम ही समझा सको, म्हारा कहणा कोनी मानै। ए, कोई बात कोनी, उस तै आज करूंगा मैं बात। अर तू जा भाई, खड़्या के बाट देखै सै, इस बहू नै दिखा ल्या जा। हाँ बेबे, चली चल। जा। बे माँ, दो बूंद गिरै है अर आप वाली गाल में तो बहुत बेसुरा काम हो गया है। बैठ ले, होगी शॉपिंग पूरी? काका तो गए, घर आ गया, तेरा क्या था? हाँ, मन्नै के दिखता कोनी बाबू। ना, होगी के शॉपिंग पूरी? शॉपिंग ज्यादा पटन हो रहा है। शर्म आवै सै तन्नै? क्यों? हैं? इसा कौन सा बेशर्मी का काम कर दिया? हाँ? नहीं, इस तै ऊपर का और के करेगी? अरे वा बहू इतनी दुख पाण लाग रही, तन्नै न्यू बेरा उसके दिन पूरे हो रहे, अर तू उसनै काम करवावै? हाँ, बेड पे सुआ दूं, मन्नै और बतेरे काम है, घर घर का तो फूक लेंगी। अरे रांड की, वगत में भाठे फेंकै सै, तेरे तै गंदी लुगाई तो मैं धरती पे ही कोनी देखी। अरे लुगाई लुगाई की दुश्मन है। अरे कम तै कम न्यू तो सोच ले, अरे वा बिराणी जाई, तेरी खुद की छोरी गेली कोई न्यू करै, के बीतै? ओ बाबू, मेरी बात सुन ले, मेरी माँ। अरे ओ काणा, अरे ओ शिखंडी, तू तो म्हारा खानदान में पैदा होण का लायक ए कोनी था। ओ बाबू, इस तरह की बात ना कह दिए, सरकारी मुलाजिम हूँ। क्यां का सरकारी मुलाजिम है? हैं? के मरोड़ दिखावै सै तू? अरे के बेरा कड़ै बिल्ली का भाग का छिक्का टूट गया, नहीं तन्नै कोई घरां बिठा के राजी कोनी। शर्म आवै तन्नै, बिठा के रांड नै स्कूटी पे, हांडी जा तू बाजारां में। एक तो इसकी तो शर्म भाजे रही है। बोलणा सीख ले, रांड किसनै कह्या करै हैं? बरोबर का हो रहा है, ठा के ठोक देगा, सुथरी बात करया करै। ठा के ठोक देगा? हाँ। तो कोई 14 की साल सै, ठा के ठोक देगा। तेरे लक्षण इसे हैं, साल का क्या मतलब इसमें? तेरे लक्षण दिखै सैं। न्यू बता दे बाबू, हमें बाजार में जा रहे थे, कोई काम था, कोई जरूरी मीटिंग थी म्हारी किसी के लिए। हाँ। तो थारा क्या दिक्कत होगी? क्या खातर न्यू अंगार ज्यूं बोलण लग रहे हो? तेरी मीटिंग उस दिन पूरी होंगी, इस घर में तो एक आधी लाश लिकड़ेगी। कुणबा घाणी करवाओगा तू, मानण का कोनी। लो बोल। मन्नै के करवा दिया? जायज काम करवाण ला रहे हैं, बता। गाड़ी लेणी है हमने, जमीन पर लोन करवावां। जाण द्यो गाड़ी नै तो, यो घरे चला ल्यो, किसकी गाड़ी चलाओगे तम ही? वो इनको एक अंधा अर काणा का एक रग फालतू हो सै, अर तेरे तो दो फालतू सैं। दिखा, दिखा आपकी औलाद नै क्यूकर माड़ी, क्यूकर कोसण लाग रहा। तू बाप सै के कसाई इनका? अरे बाप तो मैं था ए, तभी छोड़्या तो कोनी। ईब मेरे जच ली, मन्नै कसाई ए बणना पड़ेगा। मतलब है? मतलब है? मतलब यो सै, लातां के भूत बातां तै मान्या नहीं करें। ईब कुणबा अर गाम कट्ठा करूंगा अर सारी जमीन उल्टी तरवाऊंगा मेरे नाम। या तो मन में ले जिए, गाम के चाहे देश कट्ठा कर ले, ईब तो एक मरला कोन तरवाऊं। मेरा नाम होगी तो होगी, मरया पाछै उतरेगी या तो ईब। ये देखे, मेरे पास अकेली ले जाएगी, आगे जाके दूसरा लोक में तरवाओगी के? को दूसरा में तरा उन, को तीसरा में, जमीन रहोगी मेरे नाम, बोल तने के करना है? मैं मरूंगा रांड का डोगा की, कदे न्यू सोच दियो। बाबू, के अच्छा है? के हो रहा है? के बात है? इसने जमा ए सूनी सोच राखी हो। नहीं, एक बात बता दे ना, म्हामे दुश्मन है के? हैं? और तो तमे प्यार तै बोली जाओ, हंस हंस के बतलाई जाओ। जामणू दुश्मन है। हाँ, मैं तो इस घर के बारे में इसा भला सोचे, माँ गाड़ी ले लेंगे कि थोड़ी ये जाना पड़ जाए। अरे बीमारी में थारे दिक्कत होगा। अरे को भाभी, उसको बालक कोनी हो गए, नौमा भी ननु का करे, वहां जाए दिया करे, नौमा नौमा करना रे। अरे किसा जामे थी वा, मन्ने बेरा है, घर का नाश करेगी वा। हाँ, वा घर का नाश करेगी। और तू इस घर का भला करे से। अरे रांड शर्मा ले, ये ऊपरला तो देखे से। तो माँ, एक काम कर ले, हॉस्पिटल में जाके और रिपोर्टां की छानबीन करवा ले, पक्की से कि नहीं कदे बालक ना हो। हाँ। हाँ, कदे न्यू झोटा पड़ जाओ। बात करेगा, जिद्दे तो न्यू को खंडी कड़ा पैदा हो गया तू। बात छोरा साची का है। माँ, चल ना भीतर। हाँ, चल। हाँ, भीतर बड़ जाओ। बाबू, बिना बात जिद्दी मारा कर, किससे गल है? अच्छा, बिना बात की बात सही है, ये काम की बात कह दे जिदे। अंडे से टर्री ने ली, कोई इनको मारेगा मुंह पे। टर्री को नहीं, हाँ। 80,000 रुपया की आ रही थी, 1100 रुपया की पैंट। 1100 की बेल्ट के बरा किसकी ठावड़ी से? अंडे से। हाँ भाई, जमवा लिया बालक? छोरा है अक छोरी? Our new भी बता दो, 3 किलो का है अक 4 किलो का? और सिंगल क्यों ले आया बालक ने? कोई टीम लेके आओगी के ले डॉक्टर डुक्टरां की? माँ, दिमाग खराब करने की तो जरूरत है कोनी, पहले अस्पताल में दिमाग खराब हो रहा है। कमीण के, इसे भूंडे मारूंगी थपेड़। जो सी बात पूछी है ना, उसका जवाब दे। नी के डोके लेण गया था इसकी गेल्यां? तू मेरे बाबू गेल्या किते जाया कर दी, तो डोके लेण जाया कर दी के? अर मेरा बाबू हमने ठा ए हांड्या करदा, तो डग डग हांड्या करदा वो। तू फालतू ना बोले, हैं? हाँ, मेरी बात का यो जवाब कोनी? माँ, मेरी बात सुन ले, जवाब यो है, इसने ढंग से रह लेने दे। एक तो दिन कम रह रहे हैं डिलीवरी के, और ऊपर तो फिर भी यो थारी कह कह ना बीपी लो कर रख्या अगली का। आए, इब डॉक्टरां ने यो बहम और बाड़ दिया, बीपी लो हो गया मैडम का तो। अच्छा, डॉक्टर तो बावले हैं फिर। हाँ है ना? मैं बावली सूं, मैं फद्दू सूं, मेरे लिए नहीं माननी। तन्ने है ना, डॉक्टरां वाली माननी। तन्ने खुद ने नू सोचनी चाहिए, अक बीमार आदमी आया है घर में, तो उठ जा, खाट छोड़ दे, आराम कर ले। आंधी है तेरी तो वाह, एक का चल्लू होगी। अच्छा, जूस बना के ल्याऊं, खाट छोड़ दे, ओपड़ा बैठ, सासू ना बने, माँ बन जा, माँ। ओहो, या भी, इसने भी कह दे, बहू ना बना, बेटी बन जा। या तो बतेरी बेटी बना है, तू कोनी बनन देंदी। भर ल्याई, सिखा ल्याई, जणू जान दे, मैं तो रहूंगी चुप, तू है बोलिए तेरी माँ के। हाँ, मैं तो आंधा हूँ माँ, ना मन्ने किमे दिखदा और ना मन्ने किमे बेरा पाटदा। हाँ, ये माँ बाप तो कोन दिखदे। अरे, मन्ने तू कोनी जाम्या था, अक ऑनलाइन मंगवाया था, या इतनी औखी हुई रहे। माँ मी जामे ना, मेरी दादी ने तेरी इतनी सेवा करी थी, कोई सासू कोनी करे, लेकिन तू भूल गई उन बातां ने। कुत्ते, तू जाम्या ना, जब तो खेत में बरोटी लेण जा रही थी और आंधी एक हो गया था। कोई ना माँ, अच्छी ये बात है, लेकिन मैं इब नू चाहूँ हूँ, तू इसने ठीक ठाक रह लेने दे, यो बालक हो जा कुकरे, तेरे पोता पोती होगा और किसे का कोनी वो। रे, रे, कितना डरे है, वो होगा जब हो जाएगा, तू क्यों डरे है? ये नुए फंड करया करे आजकल आली। मैं साची डरू हूँ, फंड करके कोई राजी कोनी, हारी बीमारी में होया करे डॉक्टर के दर्शन है। ओहो, कड़िया नी गोली लाग रही, कड़िया नी हाड पाट रहा। फिर एक काम कर ले, गोली ये मरवा दे फिर, गले मेरा और मरवा दिए। मैं क्या ना टांडा छूटेगा तेरा। संभाल ले, संभाल ले, पानी पिया दे, कदे मर जावा। प्या दिया तन्ने पानी माँ बड्डी आला, मारा तो किसना हाथ मौत है। कोई दिक्कत कोनी है जी, जद मिलांगे ना, उड़ा बैठ के सारी बातचीत हो जाएंगी। कोई दिक्कत है कोनी, 5-7 लाख की तो हाथों हाथ बन जाएगा इतना काम तो। हाँ, हाँ, कोई ना, फिर बतलाऊंगा जी मैं एक बार, हैं? हाँ, कर लियो बात आप, दिक्कत है ना मानियो मेरे दौर ते, एक बार मैसेज छोड़ दियो, अक इतना में डन हो गया। ठीक से जी। होगी बात? मेरी तो बात होगी, तू अपनी बता। तो मन्ने भी बात करनी है, जदे तेरे धोरै आई होगी। हाँ तो बोल तोड़ी ही, टाइम कोनी मेरे धोरै इतना। मेरे धोरै पूरा टाइम है, मेरी बात सुन। हाँ सुना तो फिर। जो भी जमीन जायदाद है नी, उसमें तो मन्ने आधा हिस्सा चाहिए। क्यों? क्यों के, तेरी लुगाई कोनी मैं? और लुगाई तो सै खानाबदोश रांड, तू तो लोक बणै मेरी। अरे मैं जिंदे जागदे अपनी जमीन तेरे नाम क्यों करवाऊंगा? घसड़दणी कर देगा। तेरा बाप मर रहा है के, जो तेरी माँ आपका नाम करवा राखी सारी चीज? मेरी माँ की तू के रीस करेगी? के बात, लुगाई है वा सै, लुगाई है मैं सूं, मैं के न्यारी सूं? मेरी बात सुन ले, तेरे तै ज्यादा वजन तो जमीन में है, उसके कागज ठाए हांडेगी ना तो उसका बोझ तले दब जाएगी। अपने टिकड़े पाथ और भांडे मांज। के बात, इस घर की नौकरानी हूँ जो किसी चीज पर ध्यान ना देऊँ, काम काम करे जाऊँ? तेरी बहू सूं मैं, और तेरा जितना भी जमीन में जायदाद पर हक है नी, उतना ही मेरा है। मैं तो इतनी कूण भी कोन्या दूं, ठीक सै? देणी पड़ेगी। बकवास नहीं किया करें, नहीं मैं मारूंगा आड़े थप्पड़। क्यों मारेगा? क्या के? या बात तेरा बाप तेरी माँ ने कहवै, फिर के बनेगी? वो उनका मैटर है। तो अपना ही मैटर सै। जमीन के लिए ब्याही थी मेरे बाप ने, जद क्यों कहा था हमारे इतने किल्ले आवै, फलानी नौकरी करूं मैं, सारी चीज में आधा हक चाहिए मन्ने इब। मैं तो को देऊं ने। नहीं देवै तो मैं कोनी रहंदी इस घर में। नहीं रह तो चौदह भरी जा, तेरे बरगी और ले आऊंगा मैं तो। ले आइए, देख ल्यूंगी कितनी बन्नो धरी है, हांडेगा गू खांदा। बकवास नहीं करेगी, हाँ, साली के बिठाई दूंगा कोनी। मेरे हाथ लगाण तै नी पहले 100 बार सोच लिए, ठीक सै? अद्दू फद्दू ना ला लिए। तो दिमाग खराब ना करे यार, लिकड़ जा। लिकड़ जा? क्यों लिकड़ जूं? इस घर में आई सूं अक्सर, और अक्सर रहूंगी। अरे हाथ जोड़ू हूँ बुआ, चल जा उरे तै। हाँ, ना, जा। तू आड़े तमाशा दिखावै लोगां चुबारा चढ़ के ने। तमाशा तो दिखाऊंगी, देख लिए तू। तेरे इसी मारूंगा या ईंट सर में, 20 टुकड़े हो जाएंगे। बता किसने सिखाई है रांड, है? जमीन नाम करवा दे इसके। जमीन तेरे नाम होगी तो तू मेरे पाछे पै लात नहीं मारेगी, कुत्ता बन जाऊंगा मैं तो। कुत्ता बन के जिंदगी थोड़ी जीनी है। बता, बता, तेरी माँ धोरै है कोनी पीसा प्रबंध? नी तो गोली ल्या राखी मन्ने, वा खुआऊंगी तन्ने। हैं? ना यो बालक होण दूं अर ना तन्ने जिंदी रहण दूं। माँ। मेरा सवाल का जवाब दे दे। माँ, सांस लेण लागी। मन्ने भी खतरा हो जाएगा गोलियां तै तो, और बालक तो खत्म हो ही जाएगा। फिर हमने चाहते तो कोनी। जब पेट पड़ा था जब तो रोण लागी थी तू पीसे पीसे, यार मैं जब तै न्यू कहण लागी थी मेरी माँ धोरै रुपये कोनी, कित तै रुपये कोनी तो हमने यो बालक भी कोनी चाहिए। पीसा बिना किम्मे कोनी, पीसा गेल है आज सब किम्मे। माँ, एक बार यो टाबर हो लेण दे, मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी। तेरी जड़ गड़ लेण दूं, फेर तो तू काढी भी कोनी लिकड़ै, फेर कुकर बिक जागी। जाणा है तो ईब जा, और जाण कोनी दूं, तेरी तो लाश ए जाओगी। ना माँ, किसी बात करण लाग रही है? अरे तू तो एक लुगाई है, मेरा दर्द तो तन्ने समझना चाहिए। अच्छा, तेरा दर्द समझूं, मेरा दर्द कोनी समझदी तू। मन्ने 9 महीने हो गए रोंदी ने, हैं? तू छोड़ दे पैंडा मेरा छोरा का, और कड़े ब्याह लूंगी। तू चाल आड़े तै। मैं कित जाऊं माँ? मैं ना जाऊं कित्ते भी, आड़े रहूंगी। कोई नी, तन्ने जाण की जरूरत भी कोनी। मन्ने गोली ल्या राखी है, आज वो तेरा गेर के हड्डी और मन्ने जागी कड़े, चाल तेरे गेल आऊं हूँ। बेबे, क्या हो गया? जब घेर में माँ ने गिट्टी पकड़ ली, कति आज तो मार ए देती मन्ने। बहुत मुश्किल तै छुटा के भाज के आई हूँ। अच्छा, डरे ना तू, कोई ना, चुप हो जा तू, रोवे ना। बता, एक सांस में बस न्यू ए कहवै है, रपिये चाहिए मन्ने तो, रपिये चाहिए। न्यू वाली गोली देऊंगी आज। ना मन्ने तू चाहिए, ना मन्ने यो बालक चाहिए, दोनों ने मारूंगी। अच्छा, गोली देवेगी? मन्ने कही भी माँ तै, बहुत समझाण की कोशिश करी, माँ रपिये होंदे तो मेरी माँ जरूर दे देवे। कोनी मेरी माँ का ब्योंत। एक बात समझ में नहीं आती माँ के। बेबे, या कोनी समझे, ये धन दौलत के जाल में फंस गए हैं, इन्हें पूरा लालच हो गया इब। बेबे, एक साल हो गया मन्ने इस घर में आई ने, अर जद ए इसके ताने अर यो गुंडा राज सहन लाग रही हूँ मैं। पर इब मन्ने बेरा लाग गया, चाहे तो या मन्ने मारेगी, अर ना तो या इब इस घर में तै मन्ने काढेगी। इब मेरे धोरै घणा समय कोनी। बेबे, तू ज्यादा ना सोचे, और इसा कुछ कोनी होवे। जा, आराम कर ले तू, सब ठीक हो जाएगा। जा। न्यू कह्या, वे गडरिये आ रहे थे, इनका कुंडा लुआ ले, डांगरां धोरै पड़ी रहेंगी। पर ना, खत्म करना है सारा सांग, हाथ में और चल जाएगी कदे न कदे। ना तो किसे ने नहीं मानना। सारयां नै हाथ जोड़ के माफी मांगूं, मन्नै माफ कर द्यो। अरे मैं तो लोभ में आ गई थी, बस जमाए आंख्यां में पाटी बंध गई थी मेरे तो। क्या था माँ, 5 लाख रुपये कोन चाहिए तन्नै? इब क्यों हाथ जोड़े सै? इस छोरा का साथ देगी ना, इतना न्यू ही तेरे हाथ टूटेंगे। मैं तन्नै पहली कहूं था, यो छोरा आप तो टल ज्या सै अर तेरी देही तुड़वावैगा। या कौन सी बात हुई बाबू, हैं? एक माँ अपणा बाळक नै छोड़्या करै के? हाँ। और तेरी हिम्मत क्यूकर होई रे मेरी माँ का हाथ लगाण की? हट जा, फालतू नहीं। ठीक सै नहीं। बाबू, के कह है? एक माँ अपणा बाळक नै छोड़्या करै है? इसका नहीं देखिए। वा कोनी किसे की बेटी? अरे इसके पेट में जो बाळक है वो रे, वो तो इस धरती पे कोनी आया है, उसने मारण की सोच रही है। हाँ, उसनै तो पहले मार देगी या बुड्ढी। अरे ये तो शुक्र मना, या बहू थी, जै उस टाइम पर मैं हूँ, इसका बैंत धरण लाग जाए ना, जान तै मारूं। सही हो यार बाबू, बढ़िया काम हो यार। बाबू, मैंने तो नहीं सोचा मरेगी होगी, बेरा नहीं किस कर्मां की जीगी या उल्टी। पर माँ, तू कहंदी हो ना, तो मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी। मेरी माँ तै बात होई थी, मेरी माँ नै बोली, "बेटी, आड़ै आ जा, मैं काढ दूंगी जापा।" ना बेटी, कित्ते जाण की जरूरत कोन्या, गलती तो मेरी है अर मन्नै माफ कर दे। क्यों इब भुंडा मुंह करे? रांड, मैं तन्नै कदे तै रोए करदा, टिक ज्या, टिक ज्या, पण मानी नहीं, इब लठ खा के भी मानी, तेरी इज्जत कम होई सै इसमें। स्याणा, मैं तो लालच में आ गई थी। मैं सोची, इस बहू नै आपका काका तै जमीन दे राखी नै, वा भी आपणे लिए आवैगी। अर नीना यो छोरा नौकरी लाग गया था, ब्याज नै रपिये दिया करांगे अर जणू मौज मार्या करांगे। मैं तो न्यू सोचा था। धक्कत दुश्मन बनाओगा, हमने ब्याज नै देगी, वो उल्टे कोन देंगे, खांगे, फिर उनका गेल गेल चप्पल तुड़ाओगी। ए बाबू। अपनी औलाद नै दुखी करके, अर फिर न्यू सोचा है, मैं सुख तै रह ल्यूं, हैं? इन्हें न्यू कोन बेरा, तेरे ल्यां की नाम ना मिट जाएगी, जिद या जमीन कट जाएगी। सही कहो स्याणा। दूसरे की धन दौलत पर तू नींद डगाए बैठी, खुद वाले हम पूरे कोन पाटते माँ। अरे माँ, किस चीज की कमी है अपणे घर में? न्यू तो बता दे, तन्नै खाट पर रोटी मिलण लाग रही है, कदे काम करवांदे नहीं। ये या नीत की कमी थी, नीत कोनी भरदी बंदे की। मतलब या नीत लठा गैल सही होई है तेरी। हाँ बेटा। अरे माँ, मेरी भी गलती है, मन्नै तेरे ऊपर हाथ ठाया, फिर के करूँ, मजबूर थी मैं। बेबे का यो दुख देखे कोनी गया, अर जांदे तेरे सिर में लठ प्या दिया। कोई बात नहीं बेटी, तन्नै भी सही करया यो काम। जै तू यो काम ना करदी ना, तो मन्नै भी अकल कोनी आवै। अर आज तै पाछै सारा परिवार कट्ठे रवांगे। मैं किसे गेल कोई छोटी बड्डी दुबात कोनी करूंगी। अर ठीक सै माँ, तू सुधर गई, तेरी गेल्या मैं भी सुधर गया। नहीं तो माँ बेटा काना फुसरी करके ना, अर सारी हाण परिवार तै बाहर लिकड़ने की कोशिश करया करदे। अक परिवार एक ओड़ नै पड़्या रहोगा अर आपां एक ओड़ नै चालां। अर स्याणा, या मेरे नाम जमीन है ना, कहंदा हो तो मैं तेरे नाम करवा दूं, नहीं इन बाळकां के नाम करवा दूं। मैं तेरी ढाळ बेईमान कोनी, मन्नै या जमीन गेली को ले जाणी, दो रोटी मिल जा ना सुख की, वाए बहुत सै। चाहे तू तेरे नाम राख, चाहे इन बाळकां के करवा दे। तो भाई, जमीन नाम हो किसे का, लेकिन आजकल बहुत जगह बेईमाना हो जाए कि ना भाई, मेरे तो जमीन नाम है ही कोनी, तो मन्नै तो टिकड़ा भी कोनी मिला और ना मेरे घर में इज्जत होवे। ऐसा कुछ नहीं होंदा, इंसान के कर्म अच्छे होने चाहिए, सब कुछ मिलेगा। दूसरी बात है, जिस तरह की भाई कई घरां मन्नै देख्या भी है, या एक घटना है अपने धोरे की, कि मतलब है, बहू का ना परिवार में है कोनी कोई पीहर में, तो उसकी सासू न्यू लोभ कर ले है कि भाई ओड़े की किमे जमीन जायदाद सै ना, वा या उरे लेके आओगी। लेकिन वा जिस टाइम पर भाई न्यू देख्या, अक भाई इबे तो ये इसका तलाक भी हो गया थी और किते ब्याह सकै है, तो उस टाइम पर तो बुड्ढी ने किमे करया नहीं। जिस टाइम पर उसका छोरा का बाळक उसका पेट में था, तो उस टाइम पर खुट्टा गड़ गया। अक चाहे तो इब या आड़े तै भाज जागी, नी गोली पाणी खा के मर जाएगी, किमे न किमे तो करेगी, जिस तै हमें किमे न किमे दावा ठोकणा मजबूत हो सका। तो भाई, इसा मत करो, जमीन जायदाद ना तो कोई लेके आया था और ना कोई लेके जाओगा, सब किमे आड़े रहोगा। थम पहलड़े चले गए, थम भी जाओगे और भी आओगे और वे भी जाओगे। यो एक आवागमन लाग रहा है। इंसानियत के हिसाब से जीना सीखो, सबके प्यारे बन के रहो। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।